डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस गल्ल करन लगे आं नशे दे खिलाफ जेह्ड़ी मुहिम ऐ जम्मू कश्मीर दे लोकां ने छेड़ी, और अज्ज दिक्खे करदे आं बागे बहु तो लेइयै अज्ज रामलीला ग्राउंड तक, गोरखा नगर तक इक जेह्ड़ी रैली ऐ ओह् कड्ढी जाया करदी ऐ। समाजिक कार्यकर्ता ते बागे बहु दे लोक जेह्ड़े न ओह् इत्थै मिलियै इक प्रदर्शन करा करदे न कि नशा मुक्ति अभियान जेह्ड़ा ऐ ओह्दे च कि'यां योगदान देई सकिए, और सारे लोक एह् चांह्दे न कि नशा जेह्ड़ा ऐ ओह् पूरी तरीके कन्नै जम्मू कश्मीर तो खत्म होए और सारे परिवार जेह्ड़े न सुरक्षित रैह्न, बिना किसी परेशानी दे सारे लोक जेह्ड़े न शांतिप्रिय तरीके कन्नै हर इक समाज च जेह्ड़ी सब तो बड्डी बुराई अज्ज दी डेट च जेह्ड़ी बनी गेदी ऐ ओह्दे खिलाफ एह् जेह्ड़ी मुहिम ऐ ओह् इन्हां ने छेड़ी। ते एह् लोक जेह्ड़े न सारे मिलियै अज्ज दी डेट च पूरा एह् नशा मुक्ति अभियान दे विच जेह्ड़ा शामिल होआ करदे न। सर, केह् कहना चाहगे, नशा मुक्ति अभियान च तुस लोक शामिल होआ करदे ओ, केह् कुछ मकसद ऐ थुआढ़ा? देखिए, तुहानू जि'यां पता ऐ, साढ़े जम्मू कश्मीर च इ'नें 4-5 सालें च जेह्ड़ा नशा ऐ, बहुत ज्यादा बधी ऐ। साढ़ा युवा खासकर इस चीज च बड़ा इन्वॉल्व ऐ। और खासकर मैं आखना चाहगा कि साढ़े बाहू फोर्ट च जां जेह्ड़ा साढ़ा आसपास दा एरिया, कासिम नगर दे एरिया च नशा इत्थै बड़ा ज्यादा होई गेदा, खासकर यूथ नशे च बहुत ज्यादा इन्वॉल्व होई गेदा ऐ। और बड़ा दुख होंदा ऐ, इन 5-6 म्हीने च कम से कम भी 7-8 युवा लोकें दी मौत होई ऐ, कुसै दे 30 साल, कुसै 32 साल, 35 साल, ते बड़ा दुख होंदा ऐ। ते इसी वास्ते असें इत्थै बाहू जेह्ड़े लोकें, खासकर बाहू फोर्ट दे लोकें कुछ इकट्ठे होइयै इक एंटी ड्रग रैली असें छोटी जेही ऑर्गेनाइज कीती ऐ। देखी, मैं तुहानू दस्सी ओड़ां, इक जेह्ड़ा छोटा जेहा साढ़ा एह् कम्म ऐ, असें स्टार्ट कीता ऐ। बाकी मैं तुहानू दस्सी सकना कि साढ़े इत्थै ना केई फैक्टर्स न जिसदे कन्नै इत्थै नशा होए करदा ऐ। नंबर 1, इत्थै इक नेक्सस बने दा इक, ठीक ऐ, पॉलिटिक्स, पॉलिटिशियन दा, ब्यूरोक्रेट्स दा जां माफिया दा नेक्सस बने दा ऐ, तो ओह् खत्म करना पेगा। और दूसरा एह् ऐ कि एह् काउंसलिंग देनी पेगी साढ़े बच्चेआं नूं, काउंसलिंग देनी पेगी, पेरेंट्स गी समझाना पेगा, हां, काउंसलिंग जरूरी ऐ। और कुतै ना कुतै एह् युवा ऐ ना, उ'नें बी थोह्ड़ी पेशेंस रक्खनी चाहिदी ऐ, ठीक ऐ, इत्थै बेरोजगारी ऐ, लोक प्रोटेस्ट करा दे न, ते सारे एह् कट्ठे मिलियै कम्म करना पौना ऐ। यानी कि फैमिली दी बी रिस्पांसिबिलिटी ऐ, बच्चें दी बी रिस्पांसिबिलिटी ऐ, और सब तों बड्डी गल्ल ऐ जेह्ड़े सियासतदान ऐ, लीडर्स न, ठीक ऐ जी, फिर साढ़े ब्यूरोक्रेट्स, एह् पुलिस, एह् सारे गी जिसलै कट्ठे होइयै कम्म करेगे ना, मैं तुहानू गारंटी दिन्ना, एह् जेह्ड़ा नशा ना 1-1.5 म्हीने च खत्म होई सकदा ऐ। चलो, साढ़े कंट्रोल च, फिलहाल साढ़े कंट्रोल च एह् ऐ कि छोटी-छोटी रैली अस ऑर्गेनाइज करिए ताकि थोह्ड़ी अवेयरनेस आए। ते एह् बेसिकली अवेयरनेस प्रोग्राम ऐ। बिल्कुल अवेयरनेस कीती जा करदी। और जि'यां दिक्खने आं लगातार पाकिस्तान भी लगातार कोशिश करे करदा कि जम्मू कश्मीर दे युवा गी किते ना किते नशे च इन्वॉल्व कीता जाए और इदी नस्ल खराब कीती जाए। बट किन्ना इक इंपॉर्टेंट रोल ऐ आम जनता दा होई जंदा ऐ कि उस नशे गी खत्म करने आस्तै इस तरह दी अवेयरनेस रैली कीती जाए। दिक्खिए, बिल्कुल जि'यां तुसें आखेआ ना, पाकिस्तान दा बड़ा बड्डा रोल ऐ, क्योंकि पाकिस्तान कोल दम नहीं रेहा, क्योंकि ओह् कुछ साढ़ा बिगाड़ी नहीं सकदा। हून उं'दे कोल इक तरीका एह् ऐ कि, you know, नशा साढ़े हिंदुस्तान च इन्फिल्ट्रेट करवाया जाए, किसी ना किसी तरीके ने नशा इत्थै आया जाए, ठीक ऐ। और जि'यां दूसरे तरीके ने साढ़े लड़ाई ते करी नहीं सकदा, बस इस तरीके कन्नै लड़ाई करे। लेकिन अस दस्सिए, अस उं'दी जेह्ड़ी कोशिश ऐ ना, ओह् असें कामयाब नहीं होन देनी ऐ। बस इ'यां अवेयरनेस प्रोग्राम करने आं। और सब तों बड्डी गल्ल मैं परतियै आखना, काउंसलिंग चाहिदी ऐ। और साढ़ी जेह्ड़ी सरकार ऐ, ब्यूरोक्रेट्स ऐ, लीडर्स ऐ, ठीक ऐ, पुलिस गी ऐ, इक अच्छा योगदान देना पेगा ताकि अस नशे गी साढ़े जम्मू कश्मीर तों हटाई सकचै। मैं परतियै आखना, साढ़ा जेह्ड़ा बाहू फोर्ट ऐ और जेह्ड़ा साढ़ा कासिम नगर बड़ा इफेक्टेड ऐ, ठीक ऐ, ते इसलिए जरूरी ऐ कि इसी खत्म कीता जाए। बहुत धन्यवाद। और जि'यां लगातार अवेयरनेस रैलियां जेह्ड़ियां कीती जा करदियां, इक रैली जेह्ड़ी ऐ इन्हां ने बी कड्ढी और साफ तौर पर संदेश इ'यै देने दी कोशिश कीती जा करदी ऐ कि नशा छोड़ो और परिवार जोड़ने दा जेह्ड़ा मकसद ऐ, जेह्ड़ा मैसेज ऐ, ओह् दिन और अवेयरनेस रैली जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै कीती जा करदी ऐ। साफ तौर पर लगातार जेह्ड़े लोक न ओह् इ'यै चांह्दे न कि नशा जेह्ड़ा जम्मू कश्मीर तों, समाज तों पूरी तरीके कन्नै इत्थै खत्म हो और सारे लोक मिलियै इत्थै प्रदर्शन, इत्थै जेह्ड़े न ओह् रैली कड्ढा करदे न, जेह्दे च किते ना किते सारे लोकें दी इ'यै मांग ऐ कि जम्मू कश्मीर च नशा जेह्ड़ा पूरी तरीके कन्नै खत्म हो, पाकिस्तान दा जेह्ड़ा नेक्सस ऐ जम्मू कश्मीर च बधाने दा, ओह् जेह्ड़ा उसी अस मार देई सकिए और सारे मिलियै इस नशे दे खिलाफ जेह्ड़ी ऐ इक जंग छेड़िए, ताकि अज्ज दी डेट च जेह्ड़ा युवा नशे च जा करदा ऐ ओह् बची सके। वीडियो जर्नलिस्ट नारायण दत्त दे कन्नै न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अस अखनूर दे जोड़ियां बिच आं। मैं तुसें सनाई ओड़ां, अस शनिदेव मंदिर बिच आं। अज्ज अस तुसें दसगे शनिदेव दी जेह्ड़ी प्रतिमा ऐ, ओह् सब तों बड्डी प्रतिमा ऐ इद्धर दी। साढ़े कन्नै शनिदेव मंदिर दे जेह्ड़े पंडित होर न, उं'दे कन्नै गल्लबात करगे। पंडित जी, जि'यां अज्ज अस इत्थै दिक्खा दे आं कि काफी तादाद च लोक, शरधालु इत्थै मत्था टेकन बी आंदे न हर बार, ते जेह्ड़ी प्रतिमा ऐ, काफी बड्डी प्रतिमा ऐ, कि'यां दिखदे ओ, केह् आखना होग? जय शनिदेव। और थुआढ़े सारे कोला पैह्लें थुआढ़ा धन्यवाद बहुत बहुत, तुस मंदिर बिच आए, शनिदेव दा आशीर्वाद लेआ। तुसें सुने दा कि विश्व दी सारे कोला बड्डी मूर्ति जोड़ियां दे बिच ऐ। अस तुसें इक थुआढ़े माध्यम कन्नै सनागे कि एह् छड़ी बड्डी ते है गै, शनिदेव तुसें पता न्याय दे देवता न और नवें ग्रहें बिच इं'दा अपना इक स्थान ऐ। तो थुआढ़े जेह्ड़े चैनल दे माध्यम कन्नै अस सनाने आं कि साढ़े लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि अस, साढ़े जेह्ड़े प्रधान साहब न अभिषेक गुप्ता जी, इं'दी भरपूर मेह्नत कन्नै जेह्ड़ा एह् मंदर ऐ, एह् लिम्का बुक ऑफ रिकार्ड बिच दर्ज होआ और इंडिया बुक ऑफ रिकार्ड बिच दर्ज होआ। एह् प्रयास करा दे न, साढ़ी टीम प्रयास करा दी ऐ कि जल्दी कोला जल्दी अस इसी गिनीज बुक बिच बी दर्ज करवाचै। तो एह्दी लंबाई जेह्ड़ी ऐ लगभग 42 फुट ऐ और असें, साढ़े छोटा जेहा इक प्रयास रेहा और लोकें दा सैह्योग रेहा कि एह् मूर्ति जेह्ड़ी ऐ, भव्य मूर्ति दा निर्माण होई पाया। साढ़े कन्नै इद्धर दे प्रेसिडेंट न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां काफी तादाद च लोक आए दे, बड़ी मान्यता ऐ साढ़े इलाके शनिदेव मंदर दी, और किन्ना ज्यादा तुसेंगी कठिनाइयां इस मंदिर दी बनाने लेई और कुं'दा कुं'दा योगदान रेहा? सर, योगदान दी गल्ल करचै ते पूरे टाउन दा कन्नै आसे पासे आह्ले इलाके दा पूरा योगदान रेहा इस मंदर दी बनाने वास्तै। दिक्खो, जिसलै शनिदेव दा कार्य होंदा ऐ ते मुश्कलां निं आंदियां। लोक भरपूर सैह्योग करदे न मंदर दी बनाने वास्तै। हून तुस दिक्खी सकदे ओ, इत्थै कम्म लग्गे दा ऐ। हून इत्थै असें विश्व दा सब तों बड्डा शनिदेव दा मंदिर दा निर्माण होना ऐ, ओह्दा कार्य चला दा ऐ। बड़ी जल्दी एह् बी साढ़ा लिम्का बुक ऑफ रिकार्ड और वर्ल्ड बुक ऑफ रिकार्ड च दर्ज होई जाना ऐ। एह् आह्ला जेह्ड़ा साढ़ा नमां प्रोजेक्ट जेह्ड़ा चला दा शनिदेव हुंदा। साढ़े कन्नै होर बी इद्धर दे स्थानीय लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, कि'यां दिखदे ओ तुस जेह्ड़ी शनिदेव दी जेह्ड़ी प्रतिमा ऐ, अग्गें बी कम्म चला दा ऐ, इसी बनाने दे होर ज्यादा प्रयास कीते जा दे न, कि'यां दिखदे ओ तुस? पैह्लें तां थुआढ़ा शनिदेव समिति दी जिन्नी बी साढ़ी टीम ऐ, थुआढ़ा भरपूर सैह्योग करने आं, जेह्ड़े तुस बार-बार आनियै तुस साढ़ा करदे होंदे ओ, बाइट लैंदे होंदे ओ और लोकें दी दूर तक पहुंचांदे होंदे ओ। शनिदेव, हर इक घर बिच शनिदेव दी महिमा जरूर होंदी ऐ। ते शनिवार बड़ी गै दुनिया आंदी ऐ, जरूरी जोड़ियें दी निं आंदी ऐ, सारा अग्गें पिच्छें जित्थै बी शनिदेव दी जेह्ड़ी मनोकामना पूरी होंदी ऐ, ते ओह् लोक सारे इत्थै आंदे न। अज्ज तुस दिक्खी सकदे ओ, इक बारी कैमरा करियै इद्धर आनियै, कि सब लोकें दी देन ऐ ते शनिदेव दी देन ऐ, ते जेह्ड़ा कम्म लग्गे दा निं ऐ। ते साढ़े शनिदेव समिति दी तरफा सारे लोकें अग्गें इ'यै अपील कीती जंदी ऐ कि हर शनिवार होई सकै ते जरूर इत्थै आनियै तेल चढ़ाओ, आनियै अग्गें अपनी आरती सुनो, आनियै जेह्ड़े शनिदेव तुं'दे जेह्ड़े दुख दूर करी ओड़गन आनियै। बस ज्यादा अस नेईं आखदे होए, थुआढ़ा फिर अस शुक्रिया अदा करने आं जेह्ड़े तुस लोकें दे अग्गें सारे एह्ड़ी चीजां पजांदे होंदे ओ। साढ़े कन्नै होर बी किश लोक न, केह् आखना चाहगे ओ तुस? बहुत बहुत शुक्रिया तुं'दा इस मंदिर उप्पर आने वास्तै। दिक्खो, एह् महाराज, एह् जो मंदिर दा नींह पत्थर रक्खे दा, स्थापना दिवस हा एह्दा 2009, 11 जून दी, 11 जून 2009 च एह्दा स्थापना पत्थर रक्खेआ गेआ हा। अदूं महाराज छोटी समिति बनाई ही, कुछ चंद बंदे जुड़े हे साढ़े कन्नै। बल्लें बल्लें कम्म, मंदिर दा निर्माण दिखदे, शनिदेव दी महिमा दिखदे दिखदे साढ़े कन्नै दे पूरे जिले दे अग्गू पिच्छे लोक काफी सारे जुड़ी चुके न संगठन बिच। ते इस करियै महाराज एह् लोकें सानूं बड़ा बड़ा धन्यवाद ऐ जिन्ने सानूं सैह्योग कीता, जिन्ने सानूं इक मतलब बधाया सधाया। बड़ा बड़ा लोकें बहुत बहुत धन्यवाद ऐ, तुं'दा बी बहुत बहुत धन्यवाद ऐ जेह्ड़ा महाराज न्यूज दे माध्यम कन्नै तुस इस मंदर दी महिमा होर अग्गें बधाई करदे ओ। तो असें इ'यै कोशिश करने आं कि महाराज इस मंदर दी जिन्ने कोला जिन्ने लोक साढ़े कन्नै जुड़न तो सानूं साढ़ा साथ देन, सानूं इस बधान फलान अग्गें। जय शनिदेव जी। जि'यां कि में तुसें दस्सी ओड़ां, एह् शनिदेव दा जेह्ड़ा मंदर ऐ जोड़ियां बिच ऐ, काफी तादाद च लोक इत्थै पुजदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर। दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच स्वास्थ्य दा स्तर उच्चा करने आस्तै जेह्ड़ी ऐ इक सरकार दी तरफ दा मुहिम शुरू कीती ही कि बी प्राणी गी, कुसै बी इंसान गी जेह्ड़ी ऐ कोई दिक्कत जेह्ड़ी ऐ अपने स्वास्थ्य गी लेइयै नेईं आवै। मोदी सरकार ने जेह्ड़े न, जिसी अस आम भाशा बिच मोदी कार्ड आखने आं, ओह् बी तक लांच कीते, जेह्दे बिच 5 लक्ख रपेऽ जेह्ड़ा लोकें गी निशुल्क इलाज तक जेह्ड़ा ऐ मिलदा ऐ। ओह्दे उप्पर गै बढ़ोतरी करदे होई सरकार ने जेह्ड़े डीडीसी फंड्स बिच्चा जेह्ड़े न, एह् मेरे पिच्छे तुस जेह्ड़े रोगी वाहन दिक्खा दे, रोगी गड्डियां, जि'नेंगी अस आम तौर पर आम भाशा बिच एम्बुलेंसेस बी आखने होन्ने आं, एह् जेह्ड़ियां आंदियां हियां, लेकिन पिछले केईं म्हीने दियां जेह्ड़ियां न, एह् इत्थै गै खड़ोने गी मजबूर होई दियां न। एह् सुविधा, एह्दे बिच काफी ज़्यादा सुविधाएं न, एह् अत्याधुनिक सुविधाएं कन्नै लैस ऐ, लेकिन इस सुविधा दा कोई बी जेह्ड़ा कोई बी इंसान, कोई बी डीडीसी कांस्टीट्यूएंसी दा वासी जेह्ड़ा ऐ, ओह् लाभ नेईं चुक्की पा दा ऐ। एह् नालायकी जेह्ड़ी ऐ, रियासी एडमिनिस्ट्रेशन दी ऐ और उ'नें डीडीसीज दी बी ऐ, जेह्ड़े डीडीसी मैंबर्स जेह्ड़े न, जिंदे थ्रू पैसा जेह्ड़ा एह् अलाट होएआ हा। मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै इस्सै उप्पर, सारे टॉपिक दे उप्पर नितिन मुकेश, जेह्ड़े रियासी दे सोशल एक्टिविस्ट बी हैन, इं'दे कन्नै गल्लबात करने आं, की के एह् लोकें दे म्हेशा ज्वलंत जेह्ड़े मुद्दे होंदे न, एह् उ'नेंगी चुकदे रौंह्दे न, उजागर करदे रौंह्दे न और कुतै ना कुतै उं'दा हल बी होंदा, निवारण बी होंदा। नितिन जी, तुसेंगी केड्डा बड्डा दुख लगदा कि एह् सरकारी पैसा जेह्ड़ा ऐ, दुरुपयोग सरकारी पैसे दा कीता जा दा, और एह् कदूं दियां गड्डियां तुस इत्थै दिक्खा दे, किन्नियां गड्डियां थुआढ़े नॉलेज बिच? एह् नौ गड्डियां न। पैह्ले एह् गड्डियां इद्धर नेईं हियां। एह् गड्डियां हियां सीएमओ ऑफिस लग्गी दियां। ओह् होआ ऐसा कि इद्धर हैल्थ मिनिस्टर ने आना हा। ओह्दे आने कोला पैह्ले जिसलै न्यूज़ इं'दे तक पुजदी, जेह्ड़े इं'दे आला अधिकारी होंदे, जेह्ड़े इं'दे अफसर होंदे, जि'यां उं'दे तक न्यूज़ पुजदी, ओह्दे बाद एह् केह् करदे, उस न्यूज़ गी सुनने दे बाद जि'यां इ'नेंगी पता लगदा कि हून हैल्थ मिनिस्टर दा जेह्ड़ा पैर ऐ, ओह् हॉस्पिटल दे अंदर आने आह्ला ऐ, ओह्दे कोला पैह्ले पैह्ले जिन्नियां एम्बुलेंसां एह् डीडीसी फंड बिच्चा रिलीज होई दियां, 30-30 लक्ख रपेआ पर एम्बुलेंस दा खर्चा एह् दसदे न, जेह्ड़ी इत्थै लाई दियां न, मगर हैन एह् सिर्फ खड़ोती दियां न, फंक्शनल निं हैन। कोई मरीज दी हैल्प आस्तै नेईं ऐ एह्। एह् सिर्फ दिक्खने आस्तै, खिच्चने आस्तै, सैल्फी लैने आस्तै इक सैल्फी प्वाइंट बनाया गेदा, जिद्धर इ'नें गड्डियें गी लाया गेदा। ते ओल्लै लाइयां गेइयां जिसलै कि इद्धर हैल्थ मिनिस्टर आया करदे। हैल्थ मिनिस्टर होर आए, उ'नें इत्थां एह्दा जायजा कीता, हॉस्पिटल जी बहुत अच्छा है, यहाँ पे बहुत एम्बुलेंसें हैं, यहाँ पे सारा सिस्टम जेह्ड़ा इद्धर सारा किश स्हेई ऐ, कोई टैंशन नहीं है सर। पर में बहुत बड्डी नलायकी मन्नना अपने इद्धर दे लीडरें दी, क्योंकि जेह्ड़ा बी लीडर आया होना, चाहे ओह् हैल्थ मिनिस्टर ऐ, ओह् बीजेपी दा हा। पैह्ले तां तुसी उ'आं दिखगे। तुसें लगदा कि छल कपट कीता जा दा ऐ, कि एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ छल कपट करा दी ऐ? इसी छल कपट गै आखदे, जिस तरीके कन्नै कि अगर कोई मिनिस्टर आवै, ओल्लै तुस आइयै गड्डियां इत्थै लाई ओड़ो, दस्सी ओड़ो उ'नेंगी एह् फंक्शनल न। पर तुस, में कैमरामैन गी तुसें आखां, नंबर प्लेट दिक्खो भला लग्गी दी ऐ? में अजें धोड़ी नंबर प्लेट निं लग्गी। 30 लक्ख रपेआ अगर इक डीडीसी ने दित्ते दा ऐ ते नंबर प्लेट नेईं लग्गने दा कारण केह् ऐ? में ओह् डीडीसी जेह्ड़े चेयरमैन सरन सिंह नाग होर, पैह्ले उ'नेंगी पुच्छने आं। उं'दे कन्नै जेह्ड़े बाकी डीडीसी मैंबर हे, उ'नें बी इक इक अपने खाते जेह्ड़ी ऐ एम्बुलेंसां इत्थै लाई दियां। तुस इस चीजै दा जवाब देओ कि लोकें गी बेवकूफ बनाने आस्तै लाई गेइयां जां लोकें दा दिल जित्तने आस्तै लाइयां गेइयां, एह् दस्सो। कि जां खाली वोट बटोरने दा इक तरीका ऐ एम्बुलेंस इत्थै लाना। जेकर लोकें गी एह्दी सुविधा नेईं मिलनी ते तुसें एम्बुलेंस दे बिच पैसा जेह्ड़ा सरकार दा बेशक दा, इक सरकार दा निं पैसा ऐ, एह् सरकारा जेह्ड़ा पैसा, एह् आम इंसान दा पैसा ऐ, जेह्ड़ा हर बंदा जेह्ड़ा इत्थै देआ दा ऐ, एह् ओह्दा पैसा जेह्ड़ा इत्थै मिसयूज होआ करदा। अस इस चीज गी पूरे अच्छे तरीके कन्नै नकारने आं कि इ'नें इन्ने गंदे तरीके कन्नै इस पैसे गी वेस्ट कीता। नौ एम्बुलेंसां इत्थै खड़ोती दियां, फंक्शनल इक बी नेईं। बड़े शर्म आह्ली गल्ल ऐ कि डीडीसी चेयरमैन चेयर उप्पर बैठियै बी इस चीज गी दिक्खी निं सका दे। मिगी लगदा कि उ'नें अपनियां अक्खां गै बंद करी लैती दियां। बिल्कुल, अगर नितिन जी, एह् चीजां अगर लोकें दे इलाके च पुज्जी दी होंदियां, कांस्टीट्यूएंसी च पुज्जी दी होंदियां, कुतै ना कुतै जेह्ड़ियां माता भैनां जेह्ड़े बमार होंदियां, उ'नेंगी टाइमली कुतै हॉस्पिटल ट्रीटमेंट मिली जंदा हा। अज्ज बी साढ़े डिस्ट्रिक्ट रियासी दे अंदर ऐसे ग्रां हैन जिद्धर गड्डी दी बड़ी घट्ट सुविधा ऐ। में आखना, अगर एह् कुसै बी डिस्पेंसरी दे अंदर बी इ'नें इक इक पजाई दी होंदी ही ना, साढ़े जेह्ड़ियां महिला बेचारियां जेह्ड़ियां प्रैगनेंट होंदियां, जि'नेंगी बेचारियें बच्चा होने आह्ला होंदा, ओह्दे बाद उ'नेंगी जिसलै हॉस्पिटल आह्नना होंदा, ओह् मोटरसाइकलें आह्नियै इत्थै धोड़ी पजानी पौंदियां। फिर इ'नें एम्बुलेंसें केह् करना? में ते आखना, ऐसी एम्बुलेंसें दा कोई फायदा निं ऐ जेह्ड़ी कुसै दे कम्म निं आवै। डीडीसी चेयरमैन अगर मेरी आवाज गी इस चैनल दे माध्यम कन्नै सुना दे न, ते सर, अपनी अक्खां खोलो, इ'नें एम्बुलेंसें गी नंबर लवाओ, इ'नेंगी फंक्शनल कराओ, प्लस इस हॉस्पिटल दी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ, मिगी लगदा कि ओह् बी सुत्ती दी ऐ। साढ़े लीडर ते सुत्ते दे, मगर एडमिनिस्ट्रेशन दा फर्ज बनदा हा उ'नेंगी नॉक करना उं'दे दरवाजे गी कि तुस इद्धर आओ, कम से कम इसी फंक्शनल ते करवाओ। केह्दे आस्तै लाई दियां? लोकें दी बेवकूफ बनाने आस्तै निं लाई दियां। क्योंकि जिसलै बी कोई पेशेंट अगर ऐसा कदें कुसै कन्नै मिसहैपनिंग होंदी ऐ, इत्थै एम्बुलेंस लेने आस्तै, करण जी, में गल्ल सनाना चाहगा तुसेंगी, ओह् ऐड करने आं एह्दे बिच। एम्बुलेंस बिच जेह्ड़ा पेट्रोल पौंदा, ओह्दा पैसा बी पेशेंट दे घरै आह्लें गी देना पौंदा जेल्लै ओह्दी डैथ होई जंदी। एह् सरकारी हॉस्पिटल दी एह् हालत ऐ कि पैसा अगर इक आम इंसान जेह्ड़े डैथ होई दी ओह्दे घरै आह्लें देना पवै। में आखना 2-3 ज्हार रपेआ जेह्ड़ा तुस खर्चा लैंदे, ओह्दे कन्नै ओह्दा अंतिम संस्कार होई सकदा इक गरीब इंसान दा। एह् मेरे सामनै इक वाक्या इत्थै होई चुके दा, में ओह् तुसेंगी चेता कराना ना। फिर ऐसी एम्बुलेंसें गी में आखना डीडीसी चेयरमैन ने अपने अपने घरै दे बाह्र लाई लैना चाहिदा, क्योंकि उं'दे कम्म आनियां। कल कोई उं'दे घर कोई बमार होई जा, उत्थै ओह् आनी सकदे। बिल्कुल। लोकें आस्तै निं हैन एह्, एह् सिर्फ उं'दे अपने आस्तै न। जेह्ड़े कल उं'दा कोई अगर घर दा कोई बच्चा बमार होऐ, उं'दी वाइफ बमार होगी, उं'दे कोई रिलेटिव बमार होगे, मिगी लगदा कि उं'दे आस्तै रक्खी दियां कि आम इंसान गी एह्दी सुविधा नेईं मिलनी चाहिदी, चाहे ओह् मोड़ दा होऐ, अरनास दा होऐ, दरवाड़ी दा होऐ, चाहे ओह् कुसै बी एरिया दा, साढ़े रियासी दे कुसै बी इर्द गिर्द जेह्ड़े एरिये पौंदे, जाडा इद्धर इक एरिया ऐ, ओह्दे बाद माड़ी मिगी निं लगदा कोई एम्बुलेंस होनी, ग्रां मोड़ कोई निं होनी, ओह्दे पर टोट जाओ, बड़ी ऐसी जेह्ड़े जगह न जिद्धर असेंगी रेलवे कंपनी दी एम्बुलेंसें दी मदद लैनी पवा दी, बड़े शर्म कन्नै आखना पवा, नौ एम्बुलेंसें दे होने बावजूद बी। अज्ज बी असेंगी अगर कुसै पेशेंट गी आह्नना होंदा ते कोई होर एम्बुलेंस मंगाइयै उसी इत्थै धोड़ी पजाया जंदा। बड़े शर्म कन्नै असें आखने कि रियासी डिस्ट्रिक्ट दे जिन्ने बी लीडर हैन, चाहे ओह् कुसै बी पार्टी दे न, मिगी लगदा कि सारे दे सारे सुत्ते दे, उ'नेंगी मतलब ही निं ऐ जनता दे मुद्दें कन्नै। एह् जनता दा इक ऐसा मुद्दा ऐ जेह्ड़ा जैनुइन मुद्दा ऐ। इस मुद्दे गी चुक्कियै अगर एह् एम्बुलेंसां जल्द कोला जल्द ठीक नेईं कीती गेइयां ते में तुं'दे चैनल के माध्यम कन्नै एह् गल्ल आखना चाह्न्नां कि मजबूरन असें इत्थै प्रोटेस्ट करना पौना इस चीजै आस्तै बी। हून मिगी लगदा निक्की निक्की गल्लें आस्तै बी अगर करलाना पवै ना ते कोई फायदा निं ऐ। इ'यां लगदा कि बच्चा नेईं रोऐ ते मां दुद्ध निं पलांदी, ते अगर इत्थै कोई बोलै निं ते मिगी निं लगदा इ'नें नंबर बी लग्गे। कबाड़ होई चुकी दियां ते हालतां दिक्खो तुस, लग्गी लग्गी दियां एम्बुलेंस दा, एम्बुलेंसां निं बचदियां। इ'यां लगदा कि कोई कबाड़ ऐ, कल इ'यै कबाड़ बिच बिकी जाना, पैसे इ'नें बटोरियै अंदर पाई लैने। बिल्कुल, बिल्कुल। एह् नितिन मुकेश होर न, जेह्ड़े सोशल एक्टिविस्ट न, होर इ'नें बखूबी जेह्ड़ा पूरा दस्सेआ कि एह् एम्बुलेंसें जेह्ड़ियां न, एह् कबाड़ होने दी कगार बिच जेह्ड़ियां न, होई चुकी दियां न। तुस दिक्खी सकदे कि गिट्ठ गिट्ठ घाऽ इं'दे थल्ले जेह्ड़ा ऐ, ओह् उग्गना शुरू होई चुके दा। होर एह् गड्डियां जेह्ड़ियां न, एह् बिना नंबर दे इस बेल्लै खड़ोती दियां न। होर एडमिनिस्ट्रेशन रियासी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर जिम्मेदारी लैनी चाहिदी उसने। होर एह्दे कन्नै कन्नै डीडीसी जेह्ड़े मैंबर न, जि'नें अपने फंड्स बिच्चा एह् पैसा जेह्ड़ा कढाइयै जेह्ड़ा ऐ, ओह् इत्थै लाई ओड़ेआ हा, ओह् किस लेखै आ दा, एह्दी जेह्ड़ी ऐ आम लोकें गी समझ नेईं आ दी। रोजगार बी जरूर कुतै ना कुतै 10 ड्राइवरें दा लग्गना हा, अगर एह् एम्बुलेंसां जेह्ड़ियां चलदियां हियां, टैक्नीशियन जेह्ड़े होंदे, ओह् बी एह्दे बिच जेह्ड़े ऑपरेट करान, उ'नें बी जेह्ड़ा कम्म करना हा। लेकिन बदकिस्मती आम रियासी दे लोकें दी, जि'नेंगी एह् स्हूलियात जेह्ड़ी ऐ, नेईं फरमान होई सका दी ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि आवाम की आवाज़ जेह्ड़ा अज्ज प्रोग्राम हा, ओह्दे च एलजी मनोज सिन्हा ने अज्ज जिला कठुआ दी सोनिका शर्मा दा नांऽ लेआ। ते पैह्लें में तुसें तस्वीरें दस्सना चाह्ङ कि सोनिका शर्मा होरें इक गोकुल नांऽ दी जेह्ड़ी डेयरी खोह्ल्ली दी ऐ, ओह् कृष्णा कॉलोनी इलाके दे बिच ऐ, कठुए दे बिच ऐ। और एह् तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें च जेह्ड़े इ'नें मवेशी रक्खे दे, दुधारू मवेशी न। और जेह्ड़ा अपना डेयरी जेह्ड़ी काफी सालें तो चला करदे न, होर बी बड़ी सारी जेह्ड़े, गल्ल करिए एग्रीकल्चर रिलेटेड जेह्ड़े जुड़े दे प्रोग्राम न, उं'दे बिच हिस्सा लैंदी रौंह्दियां न। और आइयै गल्ल करने आस्तै अज्ज साढ़े कन्नै बना करदी, इ'नें पुच्छने आं कि किन्नी खुशी होआ करदी इ'नेंगी अज्ज। जी। हां जी, मैं मिसिस सोनिका शर्मा और मिगी इस गल्ल दी बहुत प्रसन्नता, खुशी ऐ कि मेरा गवर्नर साहब ने अप्रीशिएट कीता मिगी। ते डेयरी दा में होई गे 3-4 साल रेगुलर कम्म करदे। ते बाकी वेटनरी ते एग्रीकल्चर ऑफिस दी बी काफ़ी हैल्प मिलदी सानूं सरकारी तौर उप्पर। न्यूज़ 18 दा बी बहुत बहुत शुक्रिया, जि'नें बार बार, मतलब, अप्रोच करियै एह्दे कन्नै केह् होआ कि मिगी प्रोत्साहन मिलेआ, में होर, मतलब, ज़्यादा तेजी कन्नै कम्म कीता। हां जी। केह् दिखदे ओ कि तुस कंप्यूटर इंजीनियरिंग बी कीती दी, नौकरी आह्ले पासै नेईं जाइयै तुसें अपना हत्थ सिद्धे कीते इक किस्म दे। हां जी। केह् आखगे? कंप्यूटर इंजीनियरिंग कीते काफ़ी साल होई गे, जिसलै दिक्खेआ जॉब बगैरा नेईं मिले दी, ते फिर चलो अपना कम्म करने आं प्राइवेट। पैह्लें इक गौ रक्खी, इक गौ तो फिर प्रेरणा मिली कि नेईं, करना चाहिदा, होर बी कम्म करना चाहिदा। फिर इक इक करदे अज्ज इन्ना सैटअप खड़ा होई गेआ। ते किन्ने लोकें गी रोजगार तुसें दित्ता? इ'नें में चार लोकें गी रोजगार मिला दा। दो ते परमानेंट इत्थै न, जेह्ड़े इद्धर गौएं कन्नै रौंह्दे न, रातीं बी इत्थै इ'नें क्वार्टर दित्ते दा में, रौंह्दे न। ते दो पार्ट टाइम करदे न, जेह्ड़े दुद्ध डिलीवरी करदे न।